गौर कलिया हम व्यास मुन्ना सिंह तूफान जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो से छठ माता की उत्पत्ति गावे जा रहा बनी। छठ माता की हो कैसे वहां के जन्म भइल, काहे छठ माता के व्रत कइल जाला, ये कथा में रोना सबके मिली। सावरिया रे अब सावरिया बने तो बनावो जनावो मत दुनिया के, बड़ी भाग से मिलली मानुष के शरीर बा, नहीं खे ठेकाना अनजाना जबाना के, ना जान के कर कैसन लिखल तो कदीर बा। एक से अनेक बा अनेके से एक बा, एक खातिर बनली दुनिया फकीर बा। कोई है धर्मनाथ साथ कोयला पर मालूम होला, कि सावन के अखिया में कतना नीर बा। कौनो काम करे के पहले जानल जरूरी होला कि काम कैला के प्रणाम का मिली। छठ माता के व्रत हमनी के तमाम लोग करेला, माता बहन लोग करेला, लेकिन एकरा विषय में लोग ना जानेला कि छठ माता आखिर होवे के। सबे यह जानेला कि ईटा के जोड़ दो, प्लास्टर कर दो, माई के व्रत शुरू कर दो। छठ माता के हो एकरा विषय में पहले जानी। कथा वो जगह से बा, यह ब्रह्मांड में जवना घड़ी कुछ ना रहे, बिल्कुल शून्य रहे, चारों तरफ अंधेरा ही अंधेरा रहे, ना दिन रहे ना रात रहे, ना धरती रहे ना आकाश रहे, ना सूर्य रहले ना चंद्रमा रहले, ना हिंदू रहले ना मुसलमान रहले, ना सिख रहले ना ईसाई रहले, केहू ये दुनिया में ना रहे। मात्र एक आदमी रहे जिकरा के निरंजन भगवान कहल जाला। वहां के ना कोनो रूप बा ना कोनो आकार बा, निराकार रूप में वहां के यह ब्रह्मांड में रहिले। हो चारु वेद न रहले, अरे न रहले हा पुरान दुनिया में, चारु वेद न रहले हा पुरान दुनिया में, तो नीचावा धरती न रहली बाटे पारमान दुनिया में। हो नीचावा धरती न रहली बाटे पारमान दुनिया में। दुनिया में चारु वेद न रहले हा पुरान दुनिया में, तो नीचावा धरती न रहले बाटे पारमान दुनिया में। ए भैया ये ब्रह्मांड में कुछ ना रहे, ना सूर्य रहले न चंद्रमा रहले, न धरती रहे न आकाश रहे, कुछ ना रहे। ब्रह्मा विष्णु रहले न शंकर, ना ही नदी पहाड़ भयंकर। ब्रह्मा विष्णु रहले न शंकर, ना ही नदी पहाड़ भयंकर। ठंडी गर्मी न रहले, अरे सूरज न रहले चांद दुनिया में,
नीचवा धरती न रहली बाटे पारमान दुनिया में। हो नीचवा धरती न रहली बाटे पारमान दुनिया में। जब कुछ ना रहे एकाएक निरंजन भगवान के मन में ये विचार पैदा भइल कि ब्रह्मांड शून्य बा, खाली बा, कुछ में सृष्टि बढ़ावल जाओ। वहां के अपना माया से दो गो जीव को उत्पत्ति कैनी जिकरा के नौरा मादा कहल गई। आगे चल के वो ये दोनों जीव के राधा या कृष्ण नाम पड़ल। जब तनी उल्होसगर भइल भगवान कृष्ण राधा से कहनी कि हे राधे हमनी के ब्रह्मांड में सृष्टि के बढ़ावे खातिर उत्पत्ति भइल बा, तो हमनी के सृष्टि के बढ़ावल जाओ। कृष्ण भगवान के बात सुन के राधा जी पीछे हटे लगली। भगवान कृष्ण कहनी कि पीछे मत हट, हमरा लगे आके तू सट। ए तो दूर काहे हट तारू देहिया में सटना। अरे दूर काहे हट तारू देहिया में सटना। हमरा तहरा सटला से होई दुनिया के राजाना। ए हमरा तहरा सटला से होई दुनिया के राजाना। दुनिया के राजाना दूर काहे हट तारू देहिया में सटना। अरे दूर काहे हट तारू देहिया में सटना। बरियारी जाके भगवान कृष्ण जी राधा के अपना पांजा में पकड़तानी। सांस चली लागल धक धक खूब पसीना आइल बा। अरे राधा जी के मानवा में चिंता बहुत समाइल बा। अरे राधा जी के मानवा में चिंता बहुत समाइल बा। अरे श्री भगवान जी के महिमा अपार कर लगनी जग के विस्तार। अरे श्री भगवान जी के महिमा अपार कर लगनी जग के विस्तार। आरे भैया लहरी राधे श्याम बोलना। आरे भैया लहरी तू राधे श्याम बोलना। अरे दूर काहे हट तारू देहिया में सटना। अरे दूर काहे हट तारू देहिया में सटना। ये दोनों जना आपस में रास लीला करे लागल लोग। जमुना के चलते राधा के गर्भ रह गई। राधा के जब गर्भ रहल भगवान कृष्ण सोचने की अवस्था में राधा के लगे रहल जरूरी नहीं है। भगवान कृष्ण वहां से दूर हट गई। 9 महीना के बाद भगवान कृष्ण जब राधा के लगे पहुंचल बानी तो राधा के पेट जब देखनी तो कहनी के बुझाता कि लड़का हो गई। भगवान कृष्ण राधा से पूछनी कि राधे तरा पेट में जो गर्भ रहल है गर्भ का भइल। राधा कहल की सरकार जवना गर्भ के चलते रौरा हमरा से दूर हो गई नी। जब वो लड़का के जन्म भइल खीस में आके अथाह जल में ले जाके वो लड़का को हम फेंक देनी। भगवान कृष्ण कहनी कि जा तू कैसन माई बाड़ू की तरह अपना बेटा के प्रति तन को दया माया ना आई। भगवान कृष्ण जी कहतनी काहे अरे निठुर बन गइलू बालक क्रोध कइलू
ए राधा। भगवान कृष्ण श्राप तन की जा राधा, ये तू ठीक काम नहीं क्यों कैले, अपने बेटा के तू अपने चबा गई। काहे निठुर बन गईलू, बालक क्रोध कईलू ए राधा। आरे अपने अरे लाला नमक खोइलू, अपने लाला नमक खोइलू तो ठीक काम नाही कइलू ए राधा। हो अपने लाला नमक खोइलू तो ठीक काम न कइलू ए राधा। भगवान कृष्ण जी राधा के श्राप तनी कि जा राधा हम तेरा के श्राप देतानी कि तू लाखों जन्म धरबू लेकिन पुत्र के मुंह ना देखबू। धरबू तो लाखों जन्मवा ललनवा न पाइबू ए राधा। लनवा न पाइबू ए राधा। भले जगत जननी कहबू, भले जगत जननी कहबूरा से में सुखवा पाइबू ए राधा। काहेनी थोड़ा बन गईलू। भगवान कृष्ण राधा के अनेकों प्रकार से श्राप रहल बानी। काहेनी थोड़ा बन गईलू बा लक्ष्म क्रोध कइलू ये राधा। बेटा के यमक जल फेंकलू, बेटा के यमक जल फेंकलू बा झिन बनी रहबू बा, झिन बनी रहबू बा, झिन बनी रहबू ए राधा। ये भगवान कृष्ण हो लइका के जहाँ फेंकले रहनी वो जल से निकाल के बाहर लेके आईनी, आया अपना शक्ति से वो लइका के जिंदा कर देनी। वो लइका का नाम पड़ल आधार महाविष्णु। वही आधार महाविष्णु तनिया सा होशगर भइले, उन्हीं के नाभि से कमल खिलल, जवना कमल के ऊपर ब्रह्मा जी की उत्पत्ति होता। ब्रह्मा जी को जब कमल पर उत्पत्ति भइल, ब्रह्मा जी चारों तरफ चिहा चिहा ताकत रहे कि चारों तरफ जलमग्न बा, चारों तरफ अंधेरा ही अंधेरा छौले बा। आखिर ये कमल के फूल के ऊपर हम ओइनी तक कहां से ओइनी। आरे सोचल ब्रह्मा जी, सोचल ब्रह्मा जी फूल के ऊपर आवा,
अरे लौके नाही, अरे लौके नाही कतही जल में किनारावा। अरे लौके नाही कतही जल में किनारावा। जनमेले ब्रह्मा जी, जनमेले ब्रह्मा जी फूल के उपारावा सोचे लगले। अरे सोचे लगले कतही लौके ना किनारावा। सोचे लगले कतही लौके ना किनारावा। चारों तरफ ब्रह्मा जी चिहा चिहा ताकत रहे, कहीं कुछ लौकत नहीं है। ना बट धरती ना लौके आसमान हो। कि होवे माई बाप के दी विश्वास हो। सोचो तर कि ना धरती कहीं लौकता ना कहीं आसमान लौकता, चारों तरफ पानी ही पानी दिखाई दे रहल बा। ना बट धरती ना ही लौके आसमान हो। हमारा माई बाप के भी पता नहीं है, बिना माई बाप के बेटा ना होला। आखिर हम ऐनी तो कैसे ऐनी कि होवे माई बाप के दी विश्वास हो। कैसे के आइल बानी, कैसे के आइल बानी फूल के उपारावा सोचे लो बोले। अरे सोचे लगले कतही लौके ना किनारावा। सोचे लगले, अरे सोचे लगले हो कतही लौके ना किनारावा। यह ब्रह्मा जी विचार करता रहे। वो फूल के जो डंटी रहे, वो डंटी के पकड़ के 1,00,000 बरिस नीचे अइले ऊपर गईले, नीचे अइले ऊपर गईले। लास्ट में हार के जाके ब्रह्मा जी वो फूल के ऊपर फिर बैठ जाता रहे। तले आकाशवाणी होता कि अरे ब्रह्मदेव, तू इसी फूल के ऊपर बैठकर तपस्या करो। तुम्हारे तपस्या के बल पर तुम्हारे माता और पिता का पता लग जाएगा। वही फूल के ऊपर बैठ के ब्रह्मा जी तपस्या में लीन हो गईले। अरे धोइले ध्यानवा मगन बाट मानवा। अरे राधा कृष्ण को हरावे लगले। ब्रह्मा जी वही फूल के ऊपर ध्यान लगोले बड़े। अरे धोइले ध्यानवा मगन बाट मानवा। अरे राधा कृष्ण को हरावे लगले। तो ब्रह्मा चरण में, हो ब्रह्मा चरण में मनवा लगावे लगले। ब्रह्मा चरण में मनवा लगावे लगले। धोइले ध्यानवा मगन बाट मानवा। धोइले ध्यानवा मगन बाट मानवा। अरे राधा कृष्ण को हरावे लगले। हो ब्रह्मा चरण में, हो ब्रह्मा चरण में मनवा लगावे लगले। ब्रह्मा चरण में मनवा लगावे लगले।
जय हो जय हो। अरे तप कैले ब्रह्मा लाख बरिस, अरे तब प्रभु जी यज्ञ हले आशीष। अरे तप कैले ब्रह्मा लाख बरिस, अरे तब प्रभु जी यज्ञ हले आशीष। अरे तप कैले ब्रह्मा लाख बरिस, अरे तब प्रभु जी यज्ञ हले आशीष। अरे मुँह न तूफान समझावे लगले, अरे मुँह न तूफान समझावे लगले। ब्रह्मा चरण में हो ब्रह्मा चरण में मानवा लगावे लगले। जय हो ब्रह्मा चरण में मनवा लगावे लगले। वही फूल के ऊपर ब्रह्मा जी तपस्या करता रहे। बहुत दिन के बाद आकाशवाणी भइल की ब्रह्मदेव मैं निराकार रूप में चारों तरफ व्याप्त हूं, मेरा ना कोई रूप है ना कोई आकार है, और तुम हमारे ही तुम बेटे हो। आदि शक्ति तेरी माता है, और तुम्हारा जन्म हम इसलिए इस ब्रह्मांड में दिए हैं कि तुम सृष्टि को आगे बढ़ाओ। वे ब्रह्मा जी सृष्टि के आगे बढ़ावे लगले। निरंजन भगवान अपन शक्ति ब्रह्मा जी के अंदर प्रदान कर देहनी। सबसे पहले ब्रह्मा जी सृष्टि के रचता रे कैसे? नेत्र से मरीचि को, हृदय से भृगु को, सिर से अंगुरा को उत्पन्न किए ब्रह्मा जी। पीठ से पुलह को, उदर से पुरुषी को, समान से वशिष्ठ को ब्रह्मा जी बनाए हैं। गोदी से नारद को, छाया से कृदम को। ये मानसिक पुत्र ब्रह्मा जी के शिव पुराण बतायो है। ब्रह्मा जी सृष्टि के रचे लगले। सृष्टि के रचस, लेकिन सृष्टि नष्ट हो जाओ, ब्रह्मा जी के कोनो उपाय ना चले। ब्रह्मा जी सोचे लगले कि भगवान का आदेश मिलल बा। आई एगो गीत के भाव लागता। हो अरे बढ़ावे लोगले, हो अरे बढ़ावे लोगले, ये राम बढ़ावे लोगले। तो ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगले। ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगले। बढ़ावे लोगले, हो बढ़ावे लोगले, हो बढ़ावे लोगले। बढ़ावे लोगले, ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगले। ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगले। ये ब्रह्मा जी सृष्टि के रचना सबसे पहले देखने की चारों तरफ अंधेरा बा, एकरा के उजाला कोई जरूरी बा, तो कहीं कुछ दिखाई दी। सूर्य चंद्रमा सब नभ में सजवनी। अरे धरती आकाश ब्रह्मांड में बनवनी। अरे सूर्य चंद्रमा सब नभ में सजवनी। अरे धरती आकाश ब्रह्मांड में बनवनी।
बढ़ावे लोगनी तो ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगनी। ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगनी बाबा। ब्रह्मा सृष्टि के आगे बढ़ावे लोगनी। ये ब्रह्मा जी सृष्टि के रचे लगनी लेकिन सृष्टि विनाश होके लागल। ब्रह्मा जी सोचने की हमार सृष्टि रचल जब विनाशे हो जाई तो फिर हमारा सृष्टि रचला के फायदा का होई। उहे ब्रह्मा जी अपना छठवा अंश से एगो लड़की के उत्पत्ति कैनी जमुना के नाम षष्ठी देवी पड़ल। वही लड़की के आज हमनी के तमाम दुनिया में छठ माता के नाम से जानी ले और वही छठ माता के हमनी के व्रत करी ले पूजा पाठ करी ले। ओ माई के अंदर ब्रह्मा जी अपने तनाना शक्ति भर देहनी कि सृष्टि के रक्षा करे लगली। लाख हमनी के बेटा के बेटी के जन्म दिहल जला। छठ माई वो बेटा बेटी के रक्षा ना करस तो दुनिया में केहू रक्षा करे वाला नहीं खे। कुछ दुनिया में अंदरूनी शक्ति होला जौना शक्ति के चलते इस सृष्टि चल रहल बा। खाली दावा दारू से इस सृष्टि नहीं चलत। ओ माई के कृपा होई नु तब बिना दवाई के बुखार ठीक हो जाई और माई के कृपा हट जाई तब दवाई के पर दवाई चलते रही लेकिन बुखार ठीक ना हुई कौन बीमारी ठीक ना हुई। उहे छठ माता के नाम से प्रसिद्ध भैली जौन आज हमनी के व्रत कही जाता। प्रेम से बोल दी छठ मैया की। चली कथा हमारे ही जिक्र होता।